जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हौं खबर 36 मा। आगू बाढ़त हन अउ देखत हन आज के खबर मन ला एक-एक करके विस्तार ले। बात करत हन कांकेर शहर के, जिहां के जनकपुर वार्ड अउ राजापार के लोगन मन वार्ड के समस्या ला लेके कलेक्टोरेट पहुंचिन। लंबा इंतजार के बाद कलेक्टर आइस, जेकर बाद वार्ड के समस्या ला शहरवासी मन अवगत कराइन अउ संग म ज्ञापन घलो सौंपिन। कलेक्टर चंदन कुमार कहिस कि समस्या के निरीक्षण करे के बाद ही ओकर जल्द से जल्द निराकरण करे जाही। जनकपुर वार्ड अउ राजापारा के लोगन मन के कहना हे कि 10 बछर पहिली शासन द्वारा जल आवर्धन योजना के अंतर्गत शुद्ध पेयजल शहरवासी मन ला देहे बर काम शुरू होए रिहिसे, जेकर आज तक शहरवासी मन ला लाभ नइ मिल पाए हे। हम लोग वर्षों पुरानी ज्वलंत समस्या को लेकर के आए हैं। पेयजल की व्यवस्था जो है, सुचारू रूप से शहर में संचालित नहीं हो पा रही है। हमारे तीन-चार मोहल्लों में तो जनकपुर वार्ड है, अग्घन नगर है, एमजी वार्ड है, राजापारा है, वहाँ तो 10 और 15 मिनट का ही पानी एक टाइम आता है, जिससे लोगों की पूर्ति नहीं हो पाती। और 12 महीना जो है टैंकरों से जो है पूर्ति की जाती है पानी का। और जल आवर्धन योजना गत 10-12 सालों से जो है लंबित है, अभी तक जो है पूर्ण नहीं हो पाई है। और बड़ा दुर्भाग्य की बात है, पीएचई विभाग और ठेकेदार की हठधर्मी कहें और इनकी लापरवाही के चलते पूरा शहर जो है आज पेयजल के लिए तरस रहा है। और जनता का राज कहते हैं, और जनता के राज में हम 2 घंटे से यहाँ बैठे हैं और हमारे परम आदरणीय कलेक्टर साहब के पास समय नहीं है। बड़ा दुख की बात है। कहाँ है जनता का राज? सबसे दिक्कत तो पानी की समस्या है। वहाँ तालाब भी है, वो कभी स्वच्छ नहीं होता, कभी सफाई नहीं करवाते, सब गंदा पानी में नहा रहे हैं, बीमारी होता है करके, वायरस आता है करके खुद ही बताते हैं, हर चीज़ के लिए बोलते हैं, लेकिन उसमें पब्लिक नहा रही है, उसको कोई नहीं देखता। बीमारी तो वहीं से आएगा ना, गंदा पानी से। हर बीमारी तो पानी से शुरू होता है। नहीं, 10 मिनट सुबह, सिर्फ 10 मिनट चलता है, उसमें भी 5 बजे खुलता है नल सुबह।